पैसे चाहिए? हाँ। कितने? यही कोई 200-300 रुपया। इतने पैसे क्या करेंगे आप? दाड़क्या, पाणत्या, सब बके है। एक पाणत्यो करूँगा और आज मारा दोस्त की निकासी में जाऊँगा। घर का मानी नी रिया यार। आयशा, आयशा, मेरी बात सुनो आयशा, हम बैठ के बात करते हैं आयशा। आयशा, आयशा, मारे गाय वळ गया आयशा। अगर आपकी परीक्षा में वो प्रश्न आवे कि मावठ किसे कहा जाता है, तो आप लिखना है कि सर्दियों के दिनों में होने वाली पाणत की नामिक, जी हाँ, नामिक, नामिक छुट्टी को मावठ कहा जाता है। अरे शहर वालों, तुम क्या हमारी बराबरी करोगे? जिस पानी और आंधी में तुम घर में भरे जाते हो ना, उसमें तो हम हुकला ढांकने जाते हैं, हुकला। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. सूरज सर छुट्टी पे होने के कारण वर्षा मैडम हमारी क्लास ले रही है, जबकि उनका कोर्स पूरा हो चुका है, फिर भी रिवीजन पे रिवीजन धमेड़े जा रही है। कई करा यार, पाणत की भी छुट्टी हुई, दो घर पे तालियां। पुष्पा, पुष्पराज। आज भैंसा नहीं चराएगा साला, आज जीमने जाएगा साला। मुसाफिर हूँ मैं दूर का, दीवाना हूँ मैं धूप का, मुझे ना भाए, ना भाए छाँव रे। चाय में ताड़ बाजे यार, थाए मालूम है। सही बात है। आजकल तो ठंड भी इतनी तगड़ी पड़ रही है कि रजाया ने गोदड़ियां भी केवा लागी। ओ मुझे छोड़ जो तुम जाओगे, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? ग्वालिया है मैं, झुकूंगा नहीं। तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली, नैना मदक बर्फी। वैक्सीन का दो डोज लगाड़वा की खुशी तो वही री थी कि अतरी में तो कोरोना ने पासी थी आईने कही दियो, थप्पी।